सर बता दी शाहपुर के जनता जानल चाहती है का स्थिति बा। देखिए मांग जो बाढ़ के हमनी के जानल चाहते हैं, जनता जानल चाहती है। आप ही के बीच में हम स्टार्टिंग से ही मीडिया पर हम बयान देना उचित तो मैंने बाढ़ बता दी कि घोषित भइल बा कि नहीं के भइल। अभी कैसे हम बता देंगे। का अधिकारी रहुए ना बनी सर, तो रहुए सन लोग पूछी। आज एक और जीवतिया के दिन भूखे प्यासे लोग धरना देले बा कि बाढ़ घोषित कइल जाओ। ए बार मैंने खर जीवतिया रहुए सब भूखल बनी, अनो जल ग्रहण ना करे के का करे आगे नहीं सब मैंने आगो नहीं है जाके कुछ मदद होई, कुछ मिली हमनी के। घर द्वार नहीं के, घर द्वार तक गिर गइल बरुए, जान जाई कि ना कुछो नहीं के घर में ना। सब कहाँ से आइल बनी? सड़ऊ से का करे आइल बनी। पेंशन उल्सन हमार कुछ मिलते नहीं के, ना बनाइल बना कुछो, खाना पीना कुछो नहीं के मिला सही से। राशन में लइकन के नाम कट गइल बड़ुए। रउआ कहाँ से आइल बनी? रउआ कहाँ से आइल बनी? रउआ कहाँ से आइल बनी? रउआ सब कहाँ से? कल्याणपुर से। रउआ सब कहाँ से आइल बनी? कुल लोग कल्याणपुर का बा। कल्याणपुर के, कल्याणपुर में बाढ़ आइल बिया। कल्याणपुर से आइल बनी सबे, बाढ़ आ गइल बा। हां घर भी आ गइल बा। ए बड़ा जीवतिया हो, का करे आगे नहीं सबे? का करी जा, भूखे मरत हम जते आइल बनी जा। सब बाढ़ बुढ़ से दह गइल, बिया बाल तक आई जे ना दुआरी पले पानी आ गइल बा। तो जब लंगर उंगर चलत रहला नु बाड़ी में लंगर हां भोजन चलत रहे नु ना चलत रहे ना ना कुछो ना मिलत रहे। चमकियम की बटाई रहे ना कुछो ना मिलत रहे कुछो ना राशन पता के नाम कट गइल बा, उहे मिलता कुछो मिलता। चमकियम की दवाई के टीम वाली डॉक्टर जात रहला लोग नु ना छौ ना। तो ए बार बाढ़ घोषित करे खातिर यहाँ सब आइल बनी, तो कार वो सब चाहतनी का चाहतन जे चाहतन जब बाढ़ क्षेत्र के घोषित करवाए आइल बनी। बाढ़ क्षेत्र घोषित करवावे आइल बनी। घर द्वार चाहतन जे घर नहीं हमनी के रहे के, राशन पता ही नहीं के मिलत। आज एक और जीवतिया के दिन भूखे प्यासे लोग धरना देले बा कि बाढ़ घोषित कइल जाओ। ए बार मैंने खर जीवतिया रहुए सब भूखल बनी, अनो जल ग्रहण ना करे के का करे आगे नहीं सब मैंने आगो नहीं है जाके कुछ मदद होई, कुछ मिली हमनी के। घर द्वार नहीं के, घर द्वार तक गिर गइल बरुए, जान जाई कि ना कुछो नहीं के घर में ना। सब डूब डब गइल, घर गिर गइल। तो मैंने सरकार के तरफ सब कहल जे लंगर चलता, चमकी बटा गइल, डॉक्टर के टीम पहुंच गइल, कुछो नहीं के मिलल, कुछो नहीं के मिलल, कुछो ना ना कुछ ना के कुछो ये नहीं के। हाँ ये कहत लोग बराज धरना देले बनी जा, अगर सरकार बात नहीं के मानो तो फिर आगे भी धरना देवे के पड़ी। तो का फिर आगे धरना रो सब दे? हां देहब जा, देही के बा, देवे के बा। हां देवे के बा। कहाँ से आइल बनी रहुआ? हम निकाल बन जा बिहिया से, सड़ऊ से, पिपरा जगदीश पंचायत से। हां घर पे वो सब के माने डूब गिरल बाड़ी में। देख सकतनी कि ए जब तमाम बाढ़ से जो पीड़ित लोग रहला, सब लोग आज शाहपुर प्रखंड में इंडिया गठबंधन के बैनर तले तमाम देख सकतनी महिला पुरुष लड़का बूढ़ सियान सब लोग जरा जौने व्यवस्था भइल बा सब लोग आइल बा। हालांकि बता दियल जाओ जो पानी घट गइल, पानी कम हो गइल। अब मैंने कहल जाओ जो हर गली में उ जौन बाढ़ गइल बिया उ अपना पीछे कुछ निशान छोड़ के गइल बिया, जौना से रोग बढ़े के आशंका बढ़ गइल बा। अभी तक सरकार के तरफ से ना कोनो पाउडर के छिड़काव भइल, ना ए तरीके के समुचित व्यवस्था भइल कि जौना से जो आवे वाला जौन बीमारी बिया ओकरा के रोकल जा सके। हती लइका सोची जब बांध प एने ओने जूर में खर में कैसे लोग रात गुजारता, जेने जाए या त्राही माम मच रहा। आए दिन हो गांव में या तो एगो लड़का डूब गइल, या तो ओकर तबियत खराब बढ़ रहा, नहीं मिलल या ना ओकरा के वजह से मर गइल। ए तरीका के बहुत सारा माने हृदय विदारक हमनी के सूचना आवत रही सो। बीड़ा पे दला के सहत रही जा, हती लड़का जहाँ जौना गाँव में गई जा, एक एगो बिस्कुट खाती, एक एगो चॉकलेट खाती, एक तो मूरी खाती, आतना मारा मारी भई रहा होना कठिन पूछी मत। मैंने कहल जाओ जे जहाँ गई है जा का तो मुखिया जी
आ पुराना हरलका मुखिया जी जितलका मुखिया जी में खींचा खींची भई रही चमकी आइल बा हम बाटब तो तू बाटब स्थिति अब सोची कतना दयनीय स्थिति बिया। एक एगो पंचायत में 10-10 हजार आदमी बड़े चमकी कतना मिलल बिया हो तो कोनो पंचायत के 400 मिलल बिया, कोनो पंचायत के 800 मिलल बिया, कहीं एको नहीं खे मिलल। मारा मारी भइल बा, केहू के 5 गो मिल गइल, केहू के एको ना मिलल। आखिर व्यवस्था आखिर कहाँ केकर कमी रह जाती है। सरकार ए तरीका के जौन साले साले आवे वाली बाढ़ बिया, आए दिन हमनी के मांग करते नहीं जाए कोइलवर बक्सर बांध पर शाहपुर विधानसभा में 2-2 टाई गैपिंग बा, सोल्यूशन गेट लगा के पुल बना दिया, बहुत हद तक बाढ़ व्यवस्था के रोकल जा सकता। लेकिन कहल जाओ जो कहीं इच्छा शक्ति के कमी रहता बिहार सरकार के। आए दिन देखी केहू भी जनप्रतिनिधि जीतो, केहू भी जीतो हारो ठीक बा, जनता के कोनो में कमी नहीं है। नेताजी लोग कहीं ना कहीं अपन बात सरकार तक पहुंचावे में पीछे रह जाता लोग, जौना के नाकामी के वजह से आज भी शाहपुर जौन विधानसभा क्षेत्र बा बाढ़ विभीषिका झेले के हर साले मजबूर बा। उसो कुछ ना हुई, बहुत सारा नेताजी इस्लाम के बतिया महाराज 10 दिन 20 दिन के बाद सब लोग मैं बात भुला जाई, दशहरा आवत तो मैं लोग मेला घूमे लगी, भुला जाई, पीछे छूट जाई, बढ़ी वो आई रहे। लेकिन फिर भी हमनी के सरकार से बार बार ये चीज के हमनी के शाहपुर विधानसभा के दियारा इलाका के जौन भी चीज बा हमनी के पहुंचावे के दिखावे के प्रयास करे नहीं जा। आज भी देख सकते नहीं सैकड़ों की संख्या में हर जीतिया के दिन महिला लोग आइल बा अपन दुखड़ा लेके शाहपुर प्रखंड में। श्री कुमार जी सर थोड़ा रखिएगा, हम भी देखें। आप भी नहीं देखिएगा देख सकतनी इंडिया गठबंधन के द्वारा तमाम नेता लोग जो मौजूद बा शाहपुर प्रखंड विकास पदाधिकारी साहब के हाथों देख सकतनी ये जब आवेदन देवे का प्रयास होता, खास करके मदन यदुवंशी जी के नेतृत्व में देख सकतनी। अभी हमनी के जानो जब वीडियो साहब से भी जे का यहाँ के मांग बा यहाँ सबके का कुछ कर हो सकता, तमाम चीज के बारे में हमनी के जानकारी लेवे के प्रयास करब जा। तो सर ये बताई स्टेटमेंट कुछ बता दी मैंने कहा बा सर बता दी शाहपुर के जनता जानल चाहती है का स्थिति बा। देखिए मांग जो बाढ़ के हमनी के जानल चाहते हैं, जनता जानल चाहती है। आप ही के बीच में हम स्टार्टिंग से ही मीडिया पर हम बयान देना उचित है। तो मैंने बाढ़ बता दी कि घोषित भइल बा कि नहीं के भइल, अभी कैसे हम बता देंगे। का अधिकारी रहुए ना बनी सर, तो रहुए सन लोग पूछी। देख सकते नहीं जब हमनी के जाने के प्रयास करने जा प्रखंड विकास पदाधिकारी महोदय से यहाँ के का नाम बा हमनी के बनल बनी जा, हमनी के मीडिया पर ना बताई जा कि बाढ़ घोषित भइल बा कि नहीं के भइल। हमनी के हर स्तर पर हर अधिकारी पदाधिकारी से जाने का प्रयास करनी जा। जितना दिन से बाढ़ की रिपोर्टिंग कर रहे हैं उतना दिन ही हमको देखे हैं कि ना देखे। तो हम उहे तो जानना चाहते नहीं सर कि घोषित भइल कि ना। अधिकार क्षेत्र नहीं है वो बात सुनना ना। यहाँ के बोले कोई अधिकार नहीं, हम तो बोलिए देले बनी तो यहाँ के गोल काहे बनी जब बाढ़ निकाल तो अब घोषित नहीं खाता अभी भइल लिखे न घोषित सब बात हो जाई है पूरा पर चढ़ल बात तो भइला बनी यहाँ तो उहे चीजिया खाली सर घोषित होई कि ना होई। हम नेता थोड़े हैं, अधिकार क्षेत्र होता है डीएम सर सीएम सरकार। देख सकतनी कि हमनी के वीडियो साहब से जाने के प्रयास करने जा, वहाँ के का नाम बा जे भाई हमारा अधिकार क्षेत्र में नहीं है कि बाढ़ घोषित हुई कि ना हुई। एसपी साहब से डीएम साहब से रहुआ पता करिए। हमनी के आज प्रखंड में आई रहनी है जा, वीडियो साहब क्या देख ली जब महागठबंधन के लोग तमाम पार्टी के लोग मौजूद रहला, धरना प्रदर्शन दिहला, अपन आवेदन दिहला वीडियो साहब के रवैया से बुझाता है अभी बाढ़ घोषित मैंने कहल कठिन बा ए तरीका के जौन यहाँ के रवैया बा। बाकी रहुआ सब ज्यादा जान सकतनी, वीडियोवा का ज्यादा शेयर करी ताकि मुख्यमंत्री तक पहुंचो, ताकि हमनी के बाढ़ जो क्षेत्र बा दियारा इलाका बाढ़ घोषित हो सको। बहुत बहुत धन्यवाद।